पिंड सैदूपुर तहसील कोदर का ये हैगा आ थड़े ते सनी मुंडे जिहड़ा 35-36 साल का मुंडा सनी जदी कल अचानक ये पिछे छप्पड़ यार जिसनू पिंड वाले कहिंदे कि लगभग 60-70 फुट भी डूंगा हो सकता आ विचों तो स्टार्टिंग चो 15-20 फुट कंध के नाल नाल डूंगा हो सकता। इत्थे सनी दी जिहड़ी आ लाश अज सवेरे कढ़ी गई जो राती कल इस बन्नी ते बैठा बैठा अनबैलेंस होण करके पिछे डिग पिया सी ते नेरा होण करके उसदी कल रात नू लाश नू कल रात कढ़ नहीं सके उहदे बॉडी नू। सो अज गोताखोरां ने सनी दी लाश नू इत्थों कढ़िया आ बहुत ही उसदे परिवार नू वड्डा घाटा पिया सनी दे जाण दा। सनी का घर आ जिथे सनी रहिंदा आ सो आ सनी का परिवार आ की गल की हुई असल डिग पिया सनी का भरा रजिंदर भी खड़े आ। सरपंच साहब की सारा वाकया किदां की गलबात हुई? ये राती कदे इत्थे ना बैठे सीगे खेडदे खूडदे सीगे मुंडा बैठा सीगा जिहड़ा सनी आ वो जगह के उत्ते कंध के उत्ते पता नहीं किहड़े हिसाब नाल जिहड़ा बैठन लग्या अनबैलेंस हो गया जिहड़ा पिछे छप्पड़ दे विच जा पिया। राती जदों थोड़ा बहुत रौला रप्पा पिया तो काफ़ी लोगों ने जिदा छप्पड़ दे विच छाला मार के लभण की भी कोशिश की पर वो हाथ नहीं आया बंदा। किन्नी कु डंगाई है छप्पड़ की? ਡੂੰਘਾਈ ਘੱਟੋ ਘੱਟ ਨਹੀਂ 20-25 ਫੁੱਟ ਦੇ ਵਿੱਚ ਦੀ ਹੋਊਗੀ। ਇੱਥੇ ਰਾਤ ਨੂੰ ਲਾਈਟ ਦਾ ਕੋਈ ਬੰਦੋਬਸਤ ਨਹੀਂ? ਮਾੜੇ ਮੋਟੇ ਬਲਬ ਲੱਗੇ ਆ ਜਾਂ ਨਹੀਂ? ਨਹੀਂ ਬਲਬ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਕੋਈ। ਇਹ ਸਰਪੰਚ ਸਾਹਿਬ ਵੈਸੇ ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਉਂਕਿ ਮੇਨ ਅੱਡਾ ਆ ਤੁਹਾਡਾ ਤੇ ਇੱਥੇ ਰਾਤ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਇਦਾਂ ਦਾ ਬੰਦੋਬਸਤ ਕਰੋ ਤਾਂ ਕਿ ਕੋਈ ਹੋਰ ਗਾਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ 'ਚ ਇਦਾਂ ਦੀ ਅਣਸੁਖਾਵੀ ਘਟਨਾ ਨਾ ਵਾਪਰੇ। ਬਿਲਕੁਲ ਲਾਈਟ ਤਾਂ ਲੱਗੀ ਹੋਈ ਆ ਪਰ ਉਹ ਜਿਹੜੇ ਦਰਖਤਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਆਉਣ ਦਾ ਕਰਕੇ ਲਾਈਟ ਵੀ ਨਹੀਂ ਇਹਦੀ ਆਉਂਦੀ ਹੈਗੀ। ਅੱਛਾ ਜੀ। ਬਾਕੀ ਚਲੋ ਜੋ ਭਾਣਾ ਵਰਤਣਾ ਉਹ ਤਾਂ ਵਰਤ ਗਿਆ ਪਰ ਮੈਂ ਫੇਰ ਵੀ ਜਿਹੜੀ ਇਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੂੰਗਾ ਵੀ ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਬੰਨੇ ਆ ਉੱਚੇ ਕਰਾਏ ਜਾਣ ਕਰਵਾਏ ਜਾਣ। ਸਹੀ ਗੱਲ। ਜਿਹੜਾ ਗਾਂ ਤੋਂ ਇਹੋ ਜਿਹੀ ਦੁਰਘਟਨਾ ਨਾ ਆਵੇ ਤਾਂ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਮੰਗ ਕਰਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਵੀ ਜਿਹੜਾ ਗਰੀਬ ਪਰਿਵਾਰ ਆ ਇਹਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਜ਼ਰੂਰ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਰਜਿੰਦਰ ਜੀ ਕੀ ਮਤਲਬ ਭਰਾ ਕੱਲ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਸੀਗਾ ਰਾਤੀ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕੋਈ ਇਦਾਂ ਦੀ ਹੈ ਨਹੀਂ ਸੀ ਕੀ ਕਹਿੰਦੇ? ਮੇਰੇ ਤੋਂ ਲਾ ਕੇ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਮਿਲਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਜੀ। ਉਹ ਵੀ ਕੰਮ ਤੇ ਗਿਆ ਸੀ ਜੀ, ਕੰਮ ਤੇ ਜਾਂਦੇ ਆ। ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਜੋ ਮੈਂ 7:30 ਇਹ ਡਿੱਗਾ ਆ ਮੈਨੂੰ ਉਹਦਾ ਛੋਟਾ ਮੁੰਡਾ ਸੱਦਣ ਗਿਆ ਜੀ, ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਸਨੀ ਵਿੱਚ ਡਿੱਗ ਗਿਆ ਆ। ਇੱਥੇ ਉਦੋਂ ਤਾਂ ਜਾਣੀ ਕਿ ਕਾਫੀ ਜਾਣੇ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਸੀਗੇ ਅਤੇ ਜਾਣੀ ਕਿ ਵੀ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿਸੇ ਨੇ ਆਸਰਾ ਜਾਂ ਦਿੱਤਾ ਜਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ, ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਜੀ। ਕਿੰਨੇ ਬੱਚੇ ਆ ਉਹਦੇ? ਉਹਦੇ 3 ਬੱਚੇ ਆ ਜੀ, 1 ਗੁੜੀਆ ਆ, 2 ਮੁੰਡੇ ਆ ਜੀ। ਹੁਣ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਮੰਗ ਕਰਦੇ? ਅਸੀਂ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਉਹ ਗਰੀਬ ਪਰਿਵਾਰ ਆ, ਵੀ ਹੈਲਪ ਕਰਨ, ਜਿੰਨੀ ਵੱਧ ਕੇ ਕਰਨਗੇ ਫਾਇਦਾ ਹੋਊਗਾ ਉਹਦਾ ਜਵਾਕਾਂ। ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਇੱਕ ਅੰਗਹੀਣ ਆ ਜੀ। ਅੱਛਾ, ਇੱਕ ਬੱਚਾ ਅੰਗਹੀਣ? ਹਾਂਜੀ। ਸੋ ਹੁਣ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਵੱਲੋਂ ਕੁਛ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ? ਪਿੰਡ ਵੱਲੋਂ ਤਾਂ ਠੀਕ ਆ, ਹੈਲਪ ਕਰੋਗੇ ਜਿੰਨੇ ਕੁਛ ਕੋਈ ਜੁਗਾ ਹੈਗਾ ਜੀ। ਹਾਂਜੀ। ਸੋ ਇਹ ਸਨ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਨੀ ਦੇ ਭਰਾ ਰਜਿੰਦਰ ਕੁਮਾਰ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਤੋਂ ਮੰਗ ਵੀ ਕੀਤੀ ਆ ਕਿ ਉਹ ਗਰੀਬ ਪਰਿਵਾਰ ਆ, ਸੋ ਉਸ ਗਰੀਬ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਹੈਲਪ ਵੀ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਬੱਚਾ, ਉਹਦਿਆਂ ਦੇ 3 ਬੱਚੇ ਆ ਅਤੇ ਇੱਕ ਬੱਚਾ ਜਿਹੜਾ ਅੰਗਹੀਣ ਆ, ਸੋ ਇਸ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਵੀ ਮੰਗ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਆਓ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ SHO ਸਾਹਿਬ ਨਾਲ। ਸਰ, ਅੱਜ ਸੈਦੂਪੁਰ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਵਾਕਿਆ ਹੋਇਆ, ਮੁੰਡਾ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਡੁੱਬ ਕੇ ਮਰ ਗਿਆ ਛੱਪੜ 'ਚ, ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ, ਕੀ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਕੀ ਹੈਗਾ ਮੇਨ ਗੱਲ? ਇਹ ਜੀ ਰਾਤ ਦੀ ਹੈਗੀ ਹੈ ਜੀ, ਅਸਲ ਵਿੱਚ ਘਟਨਾ ਕੋਈ 8:30 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਇੱਥੇ ਥੜਾ ਹੈਗਾ ਜੀ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਛੱਪੜ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਨਾਲ ਹੀ ਹੈ ਪਿੰਡ ਦੇ ਉੱਪਰ। ਅੱਛਾ ਜੀ। ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਸੀ ਜੀ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਵੀ ਸੀ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਬ੍ਰਦਰ ਵੀ ਸੀ ਵਿੱਚ, ਬਾਕੀ ਪਿੰਡ ਦੇ ਹੋਰ ਬੈਠੇ
वो जिदा उठ के जिदा वो अनबैलेंस हो गया शायद कोई थोड़ी ड्रिंक भी शायद मेरे ख्याल की हुई से उन्हें ओके जिदा अनबैलेंस होने करके पिछे डिगया तो वो बाद नहीं रा करके इन्होंने कोशिश तो की लेकिन वो पता नहीं लग सकया तो जिद करके जो डुब गया रात भी सी मौके पर आकर ट्राई की लेकिन बॉडी रिकवर नहीं कर पाए तो हूँ सवेरे असी जी इतने गोताखोर लिया के तो बॉडी रिकवर की है जी। अच्छा अनबैलेंस होने करके मौत हुई अनबैलेंस होने करके पिछले डिगा इन्होंने कोशिश की एक अद्धी बंदा वड़ के इन्होंने हाथ भी फड़िया जी लेकिन वो ज़्यादा डूंगा होने करके छप्पड़ जोड़ा आया वो फिर दूजे बंद डर से भी कि वह भी डुब जाए तो इस करके फिर वो बिच नहीं मतलब नहीं कर पाए प्लस हनेरा जी। ठीक है जी मतलब रात भी आके मौके से लाइट का प्रबंध करके कोशिश की लेकिन रात तो सानू सफलता नहीं मिली। ठीक है फिर असं इतने मुंडे जो गोताखोर जो थले जाते हैं उन्होंने लैके तो हूँ जी डेड बॉडी है ये कड़ी है जी। अच्छा पिछले जाने के कोई होर रंजिश या कुछ इदा की कोई गल नहीं वैसे कोई सामने आई जी। ठीक है जी सारा असं इतने मौके पर आके वेरीफाई किया। ठीक है जी अचनचेत घटना जी हुई है जी। धन्यवाद सर। सनी का घर आ जिथे तुम देख सकते एक छोटा जा कमरा आ जिथे पूरा परिवार रहिंदा आ बहुत वड्डा इस परिवार नूं जिहड़ा घाटा पिया आ तो प्रशासन नूं चाहिदा वी इस परिवार की जिहड़ी आ कुछ ना कुछ मदद जरूर की जाए क्योंकि बच्चे भी छोटे छोटे आते अंगहीन बच्चा है।